जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 16 तारीख, 7वो महिना, 2025 साल, मारुती नायक चव्हाण तेरावी निमित्त भजन कार्यक्रम, मथुरा तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि रामराव महाराज जाधव, सावरमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। हा। एक कतरार समाधीन धोकन आवस। कतरार, कतरारी। एके कतरार समाधी। हा। छत्रपती शिवाजी महाराज सोबत कतरा। हा। ओर चित्तार माई उडी मार दिनो की ओरी समाधीन लोक जावस। हा। एक हाल्या छ, हाल्या। हाल्या, हाल्या। एक हाल्यार समाधीन सुद्धा लोक जावस। हा। आणि अब आपण छिचा पर केन लगे बा, तेरवी मत करो कना मन नवल। आणि तार मातो काम किदो कोनी? कोनी, जर मनक्या तेरवी न करिया, कोण करिये? केर करिया तेरवी? हा। हमारो व्यंकट कियो बाबा। वाह। घुंडी काळेन फरेजेर तेरवी करो। हा, बरोबर छ। नको केर मारो बंधन छेनी, करो। करो। बाल बच्चा छेनी जेन तेरवी किदे काई, तम पुण्यतिथी किदे काई, देवेन मातेवर पाळेन हिंडे काई। हा। ओन ऊपर जागा छे, गाथा कच। गाथा कच ओन। साधू संत कच। हा। आणि हमार छोरा केरो वंदूर तेरवी करो। वंदूर करो छे चार छे जर। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। वा। अन तयाचा हरिख वाटे देवा। तार वंशेन दिवो लगाडे सारू केन बेटी बेटा मांगेरस। हा। हमार बंसी भिया कियो मार छिचा पर तेरवी करेनी कलागो। तू तारी याडी बापेर किदो कोनी वीस? कोनी किदो, किदो। तू तारी याडी बापेर सेवा कोनी किदो वीस? हा। अरे जर तू तारी याडी बापेर थोडा बहुत जर किदो वीस, तो सवाई नाही तो मोदल तो येऊन लागे नी होतो। लच, लच। अन मोदल बी जर बुडातो हिये, हा, तो पछ तार गैरहाजरी माई रिये छिचा पर। हाव नी, हाव नी। हनु केन काय हरकत छ काई? छेनी, छेनी। एड। एड। ये वाते मुंडे नाही री छेनी। छे, छे। तार सरीकेर जर तेरवी न हेती, तार सरीकेर जर पुण्यतिथी न हेती, तो तू मनक्याच कोनी काई। हाव नी, कसेन जन्मेन मनक्याची। वा। आज सरपंचेरो पद भोगो भागो छी। हाव। चार गामेन तू चलाय चुलो मनक्याची, चार तांडेर लोक तू वगाय उगो मनक्याची। वा रे वा, वा, वा। अन तार सरीको मनक्या जर स्टेज पर उभरतानी मार तेरवी तो हे नी। हा नो कतो। आवडा पाप तारो कत ले जान फेड्या, कत जाऊन फेडे। अंगेर कडवा सांभळ। हाव। सतगुरु झल मारो हात। मन लेजो तारे सोबतारा। गुरुदेव झल मारो हात। मन लेजो तारे सोबतारा। हा। तो येच भजने सांभळन जिरगी तांडे हमारो भाई बंसी जाधव आणि हमार भोजाई कृष्णाबाई बंसी जाधव जरी आज आपण अतरा माई शेती शेतो केवढ डगर जावा छे आणि एक दार तरी देखेवाळा छा। हा। आणि शेती मोठ जर तेरवी हिये। वा, वा, वा। मरी मोर अंग जर मरो तो म देखू कोनी। हा। म जर ओर लारे रियू तो देखू जरूर। शेती मोठ जर तेरवी हिये। हिये तो। तो बंसी सरपंचेर जिरग्यार तांडे भी। वा, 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 तू के। हा। आणि वही छिचा पर केरी बाकी कारण कोनी कर। हा, हा। तार स्वतःर विचार करिये। शाबास। तू ध्यानेम रे देस। वा। कारण संत वाक्य छे। अच्छा, अच्छा। पण स्टेज पर आजे ती आदे बाद हानू केर छे नी मार छिचा पर करीवाळ छे केन। केर छे। आपण छिचा पर बेकार रे द। हा रे। मार छिचा पर बेकार छे केर छे नी। हा। मारो छोरा घणो आचो छे क्यों। हानू केरो। एक एक बोडी रच नी बोडी। Body, body. सासून कनाई पाणी देईनी। हा, हा। मार बोडी तो आसन केणो। अरे गबरू। मार बोडी सोने सरी केणो। अरे। वो बोडीन शेराणो। शेराणो। वो बोडी ऑटोमॅटिक कामेन लाग जात। हा। अब तू अतरा सभा माई केरो जी, ये वाते छिचा पर सांभळली दे। तो। जीवतापणे औषध घाला मारी येतो ना। हा। जेरे सारू, ये हमारे भिया वडती आणि भोजाई वडती 51 रुपया पारितोषिक आहे, मोरो अभिनंदन करू वरे साथ साथ। लिंबाजी कारभारी डोकरी तारला आवळी। थैलावळी डोकरी। हमार लिंबाजी कारभारी, हमार कोतळीवाळ डोकरी। हा। पंढरपुरेती बॅगे लायवाळ, वो याडी तर्फेती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे। वा, वा। आपण ओरो अभिनंदन करा, वरे साथ साथ हमारो सरपंच बापू, लचीराम बापू स्वर्गवासी, भद्राबाई स्वर्गवासी, हा। आणि मारुणाबाई स्वर्गवासी, याडी बाप आणि पत्नी। हा नो। ये तिन्ही रे संमतीती हमारो हा। श्री 51 रुपया पारितोषिक करता आपण ओरो हार्दिक अभिनंदन करा। सेवालाल भगवान की जय। अब वेळ कमी छ तो शेकरे वाक्य तुझू घणवळा लुनी। क, क, क। भजन ही तेरवी पर्या कतीतरी मनोरंजन करे सारू नव्हे। हेडी। प्रल्हाद राठोड सांटार गाडीरो ड्रायव्हर, हमार तांडेर लेबरेरे सोबत जा। हा, बरोबर। वो बापू तर्फे सुद्धा 51 रुपया पारितोषिक। मत गुता रे मनियो। ए माया जाळी मत गुता रे मनियो, माया जाळे। माया जाळी मत गुता रे मनियो, माया जाळे। ये माया जाळेम का गुतारे छो? मत, मत। येच भजन सांभळताणी मार भेन अंशाबाई रामलू राठोड, ये मारी भेने वडीती 21 रुपया पारितोषिक वरे साथोसाथ। येच भजन सांभळताणी हमार भाणजी मीराबाई, ये बेटी तर्फे सुद्धा 21 रुपया वजी वजडा। एकली रच का? तो वो हमार भाणजी तर्फेती 51 रुपया पारितोषिक। मत गुता रे मनियो। माया जाळी मत ए गुता रे मनियो, माया जाळे। तोन काळ केरी रे। ऊ हाळी हाळी तोन। बोल भाई बोल। काळ घेर मेलो रे हाळी हाळी। मत गुता रे मनियो, माया जाळी मत गुता रे मनियो, माया जाळे। माया जाळे मत गुताव। हा। अब चलेगो जको जीवडा। चलेगो, चलेगो। खात्री कर लेणो कुणसी वाते। हा। खात्री न करता कुणसी बोलणो म्हणजे बकणो हेगो। बकणो हेगो। खात्री करन बोलो जको योग्य। वा। आणि अंदाजापंचे बोलो जको बकणो। बकणो। हा। निंदेम बकजू। तो अब, हा, ई डोकरा माया जाळेम हिये क कोनी हिये? मरजा जको सेज मनक्या माया जाळेम रच क रेनी। मरजा। येरे बदले माई पुरावा सहित भजन। हा। तो ई भजन करू चुकून केताणी। शाबाश। टोपा जाधव, मिट्टू तांडेर रहिवासी रेताणी, वो बापू तर्फेती 21 रुपया पारितोषिक। भीमराव जाधव। भीमराव जाधव, मिट्टू तांडा, ये हमारे बापू तर्फे सुद्धा कतरा? 21 ग? 50 रुपया पारितोषिक आवच। तो आपण भजनी म्हणून अर्धे गाणे करा। सेवालाल भगवान की जय। लच्चीराम राठोड, ये बापू तर्फेती सुद्धा 51 रुपया पारितोषिक, आपण ओरो अर्धे गाणे करा। सेवालाल भगवान की जय। वा वा। हा। ओ, नवीन छोरा भजन किदो बेटा, कतरो? केवढी गो तू? नवीन छोरा। नवीन, नवीन। कांगटी सामूर छोरा भजन किदो। संतोष रा। जरा वरा बेटा, वरा। जरा वरा बेटा। संतोष। 16 संस्कार आच्छी वाते क्यों तू? हा। जोक से मुंडेती किये ना? कोनी, कोनी। कमी करी बेटा, है ना? हा। आवरेज गचम। 16 संस्कार। हा। 16 संस्कारेर वाते क्यों छोरा? हा। खूप आच्छी वाते लागी बेटा। लागी। जना पेटेमा आपण याडीरे 2.5 महिना रेते। हा। जना पहिलो संस्कार हेगो आपणो। हेगो। 2.5 महिनारो। 2.5 महिनार। वन ढवाळे कच आपण कोरी कोर। हा। मराठी माई कोरी कोर ढवाळे कच, तमार साम खाय पियो कच, काई को? खाय पियो, खाय पियो कच। खाय पियो। हा। पहिलो संस्कार। वा। दुसरो संस्कार। हा। जे दाड आपण पाचवा महिना हेगो। हा। पाचवी पडगी ती। शाबास। दी संस्कार। दी हेगे। तिसरो संस्कार। हा जी। 9 मास झाल्यावरी। हा। 9 दाडरे जे येतना चालू हेगे ते। हा। जना सोरग दकातो तो याडीन। सोरग, सोरग। विंचू काटच न जो येतना पडच। हा। ओन आपण गोरमाटीन पिढे काहीतरी काचा। पिढे, पिढे काचा। वो येतना हो जको। हा। तिसरा संस्कार। हा जी। चौथा संस्कार। हा। दळवा धोकाय जको। हा। पाचवा संस्कार। वा, वा। पाणीम घाले जको। हा नो। सहावा संस्कार। हा। नामकरण ठरे जको। हा। सातवा संस्कार। वा रे वा। तार वाया किदे जको। शाबास। आठवा संस्कार। हा। तार नाळेन जना मेले आयो नी तू। नाळो। वत्तेर ध्यान किदे देखले। लारे री। वत्तेर ध्यान किदे को? हा। वायर माई तू किदे कोनी? घोट घसू रे मारो घर घसू, घोट घसू रे मारो घर घसू, तू कैकू आये रे दो छोरुआ। कच कोनी? कच। दी तारीख कधी येती आपणी? हा, दी कोनी येती। आठवा संस्कार। हा। नववा संस्कार आपणो। हा जी। नववा संस्कार आपणो। जे दाड आपण दहेज छुटगो। छुटगो। दहेज छुटगो, वो दाड नववा संस्कार। हा। 10वा संस्कार आपणो। कना? 10वा संस्कार। वा। वाज के एकलो मग काय गुताली मरुस काय? कोनी, कोनी। पिसा तो। वा। हा? हा ने। असे 16वा संस्कार 13वी पलान संपाना केरो। हा। 13वी रे अंग 16 संस्कार छेनी। 13वी हेगी। अंगज हेगी। 16वा संस्कार ये जागे पे हेगो। वा, वा। तो येन जर गणती लगाड रही कोई देखेवाळे की एक बार तार पुरावा काई छ। हा नो। तो लकडी गण केणो ना। गण। ए। ए। ये लकडी गण। गण ये तेरी। ये खाटेरी लकडी कतरी छ? कतरी छ देख अंगाडी। खाटेरी लकडी गणाणो। जेर बाद। 16 संस्कार दकाणो, 16 संस्कार दकाणो। अब आंगेरो भजन। काई छ? मत गुदा रे मानियो। माया जाळी मत ए गुदा रे मानियो, माया जाळी। वा, वा, वा। आपणे गोरमाटी मस्कारो जो बेटा ई। ठोक बेटा गोरमाटी। भजन कोरी कोरी रो। हा। नको, नको मना। गुंतू माया जाळी। हानुच कचा नी आपण। हा। मत गुंता रे मनिया माया जाळी केरो। अतराज। कोरी कोरी आणि अतराज कच की नको, नको मना। गुंतू माया जाळी। आंगेरो शब्द काळ आला जवळी। गरसावया। हा, येन गोरमाटी मिली रोज। हा वा। येर आंगेर कडवा। काय गो? तोन छडायनी कोई रे बाप याडी तोन। वा भाई वा। ओ छडायनी कोई रे बाप याडी। मत गुदा रे मानियो माया जाळी मत। गुदा रे मानियो माया जाळी। वा। वो जे का आपणे माई कोईतरी भजन आक्यो, हा। ज्याचा खावा मीठ, त्याचाच काम करावा नीट। आपणे माईच कोईतरी की। आपणोच सेवा महाराज करो। ज्या कुळी जन्म घ्यावे, त्या कुळाचा उद्धार करावे। कुणसी कुळीम जन्मेन आयचा आपण? आपणे मानवे माई। हानू केदो नी, भेसीर कुळीम जन्मेन आयचा। हानू कशाने किया? कळे नी जव का किया? कुत्री कुत्रार कुळीम जन्मेन आयचा। कोनी, कोनी। कुळ। कुळ एकच। मानव केदे बाद कुळ। सहज आहे गो। मनक्यार कुळ ती। हा नो। हेटेर लेवले कंती ऊपर जर बामणे ताणी गेतम। हा। से लेवल आपण मनक्या। मनक्याचा। पण मनक्यार कुळ। हा नो केणो। बस कुणसे कुळेन केरे तम? केरे होणो छेळी मेळी रे। अब ये बात है। हा। वो तम को मत केरो कोनी, तमार माहिती अनुसार केरे छो। केरो, केरे। पण कधीतरी हा। तमेन कोईतरी सांभळेवाळा आंग कोईतरी वक्ता छेनी। हा। निवळच काई ढोरच काई, वो कानीती बीडी खिरेच काई। कोनी, कोनी। ओर मुंडाक आपण काई सोचन बोल रे छा। हा, होय। ई आपण सोचणू जरूर छ, जरूर छ। जर तेरवी जर जगेम न करे रेती, हा। तो रामेन वत्त जातानी वत्रा हेंडगा लगाड रे गरज काय हेतो? कोनी हेतो। काय गरज हेती मन कोनी? कशाने चित्रकूट सैनिक सोबत जार काय गरज हेती? काय गरज कोनी रावण? हा? हा। अरे 13 दाड। हा। ये राजा दशरथेर शरीर तेलेर माई तळण रकाड मेलेस 13 दाड। 13 दाड रकाडे जो। ओ विचकावनी आवडी आवडी मोठी मोबाईल तमार कन हानू फिसकाणो वन। फिसकाणो, चोडी करणो। खाली रात सारी वो छोरीन, छोरान, वो इंग्लिश पिक्चर देखे मग काय दाडो घाल रे छो। एक तो वन भी देखे। हा। पस तमेन कळजो काई केरी जको। हाव नी, हाव नी। गाता जर न वाजतो तो आंगळी फिरतो आहे नी काई? फिरतो आज, फिरतो आज। फेरन देखो काई कचू। देखो विचकानो माई। हा? हा। 13 दान ये शरीरेन कार काढत छे। हा वय। तमेन वाटरो हुये तेरवी हम बुंदा चितवादी करना के ते तेरवी भेजा। कोनी, कोनी। हम चार पाच गामेर महाराजेन बलाला तो तेरवी भेजा। हेडी। असे 150 पेट गंजा महाराजेन बलावतो। बलावतो। हेडी। तेरवी हे नी। हे नी, हे नी। तेरवी करे सारू नातोच आहे। नातोच आहे। तेरवी करे सारू बेटीच आहे। हा वय। तेरवी करे सारू बोडीच आहे। वा, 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 वा। तेरवी करे सारू हा वा। सोयरा धायराच आहे। जना तेरवी होच। अन वो सेन बी कळवीच आहे। हा, करे। हम कशेन जारेचा। हा। हम कशेन वाते करेचा। हा नो। ई कळीच आहे। कळीच आहे। जना वोर सारू केऊ छू तोन छडाय नी कोई रे। बाप याडी। सोडविना कोणी माय बाप। दे। सोडविना राजा देशाचे चौधरी। हमनी। हा। आणि हे सोयरे भले भले। हा, हा, हा। कवडा कवडाच काय, नानक्याच काय। खूप मोठे। भले भले। वा, वा। काई बी खाले न कुणीकडे बी बोले। हा ना, छे। हानू थोडी छू। हेडी। छडायनी कोई तोन बाप याडी। वा, वा, वा। छडायनी। छडायनी। पण कोण छडावच? कोण? तो तेरवी पर आयवाळो साधूच आवच, साधूच। साधू। आता साधूच आवच ना, पण साधू काई केणू बापू? हा, वा। हेच दान दे देवा। आयो, तुझा ईश्वरले बाबा, हेच दान दे देवा। हेच दान दे देवा। तुझा ईश्वरले बाबा। नी बेटा, ये हानू जे केवाळो होतो, हा। जो काई तमाकू माकू खावाळो होतो कु? हेणो काय ते? गांजा मांजा फुकेवाळो? हा। दारू मारू पिवाळो? हेणो, हेणो। हैं? हा। तार एक बात म्हणजे अवघड लागी देखले। म आज बोलो जको भजन सवार बोलून घेतो। हा नी। बरोबर? वा। परिपूर्ण। मेमोरी जको मात्र ओरिजिनल छ बेटा। हा। एकच बार लिदो छू पण पिसाथेन लिदो छू। तार मेमोरी। डुप्लिकेट लिदोच कोनी। हा, हा। हं? हा। अब मनक हा नी। आज 700 वर्षेर हेट। हा। पिलू सांभळ बेटा, 700 वर्षेर हेट। हा। तुकोबाराय भजन किदो, ज्ञानेश्वर माऊली भजन किदो। किदो। ओन बदल किदेच कोनी कोर? कोनी किदे। ओनच लच। हा। कतरा मिठो दसू। खूप मिठो दस। हं? हा। आपण एक दाड भजन बोले की दाड भजन आपण फिको। फिको, फिको। पण आपण डुप्लिकेट सा कोनी। डुप्लिकेट सा आपण। करेक्ट? हा। येन तो मान्य करणं लागेल। हा, हा। आज बोल रे जको भजन। हा, होय। आपण शेवटे ताणी जायचं आहे। जायचं आहे। येर नाम भजन। शाबास। आणि आज बोलून सवार छूट जारो जको डुप्लिकेट। डुप्लिकेट। हा? हा। केताणी केर छ आपणेन, हा। हेची दान देगा देवा। तुझा ईश्वर न व्हावा। तार भूल मत पडेत रे। मत, मत। केर? तार। तार पडगी तो आत कुण आहे टांडे? कोनी वजक बरबला। कोनी कसे? हेची दान देगा देवा। तुझा ईश्वर न व्हावा। ए दादा। हो। असो दान द। असो द। हा? हा। तोन जे जन्मेज बेर बेटा। हा। वसे बेर बेटा सेन the. Sen जन the वसे बेर बेटा। मार भिया काई केदिनो स्टेज पर मार करेनी केन। हा। असे जर देना कीस तो कुणसे झाडेन फाशी खाय याडी बाप? कसेन खाय? हेची दान देगा देवा। हेची दान देगा देवा। तुझा विचारले बाबा। गुण गाहिले आवडी। ए वा भाई वा। गुण गाहू चुर आवडी। हेची माझी सर्व जोडे। हेची दान देगा देवा। हेची दान देगा देवा। तुझा विचारले बाबा। गुण गायने आवडी। हेची माझी सर्व जोडी। एक चोकोबा महार येतो बंशी भिया। हा। महार जातेरो चोकोबा। वा। हा, अन चामार जातेरो रोहिदास। हा ने। धोबी जातेरो गाडगे महाराज। हा। अन कैकाडी जातेरो कैकाडी महाराज। वा, वा। ओरे पेक्षा हेट तो छे आपण। छेनी, छेनी। गावडी दररोज गावडी खेचेवाळो। हा। चोख मेळा। चोख मेळा। अन चोख मेळार बाई। हा। डिलेवरी पिरियड आवगी। शाबास। अन केन लगी, जारो छी के लागो, तू तो मानेनीस। मानेस नी केवढी बी। तू काई थाम को तो थामेनीस। हेड। पण जातो जातो के लागो मार नणदेन खबर केद। हा। मार पेटेम दुखेर, मोसेम आवगोच, नऊ दाड रेगीच के लागो मार केद। हा। ई भेनेर गामी साम जात जातो वाट धरली तो एवढी। एवढी चले गो। ई हे तो सुमळ्या वसो। हा, होय। जेवढी बलाव जेवढी निकळ जाओ। जाओ, जाओ। डगर गो। हा। अन पेटेम दुखे लागो। दुखो। चोख मेळार बाईर पेटेम दुखे लागो। हा। आडे आन पकड लिदी। पकडी। अन केन लगी, भगवान। भगवान। मालक तो घर छेनी। हा। मार नणदेन खबर लागी कोनी काई को। हा। मार कू भिये। हा ने। हानू केन्या बरोबर भगवान पंढरपुरेती आयो। वा, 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 वा। पांडुरंग धासन आयो। आयो। आताणी केन लगो बाई। हेड। चोख मेळा कत छ? हा। चलो। कवाड लगाणा की। शाबास। कवाड लगाणा की। हा। अन केन लगी, चोख मेळा घर छेनी। छे के लागो। जरा सरको। हा। जरा सरको, वजी हात पकड लिदी। आजी पकडी। इडे आयला की वजी हाक मारी। हा वय। वजी धासन आयो। आयो भगवान। वजी कवाड लगाणा की, चोख मेळा छे घर। छे, छे। तीसरी बार भगवान विचार किदो। हा वय। की येरे कारणेन के लागो फक्त बाई रुपेम जाणू लागी मन। हा। माटी रुपेम जारो जे सर्व लाजरीच के लागो। शाबास। पांडुरंग मारो। हा। इटे परती आयर वेळेस ना। हा। काई केजी? पिसा देना कस केद। तो स्वर्गीय बापूरे नामे प्रिया। हा। आपण जेर नामे रात जागर करे जा ओर नामे प्रिया आपण 51 रुपया पारितोषिक आपण ओर हार्दिक आमे करा सेवालाल भगवान की जय। बाईरो कपडा पेरले ताणी आन 27 दाड। अड। 27 दाड। हा। आपण सोयरा बाईरो सुवाडो किदो हो। शाबास। पांडुरंग सोयराबाईरो सुवाडो कीदो। कीदो। वोन नणंदच केरी निर्मला। हा। और निर्मला है तोर नाम। हा। नणंदेर नाम। निर्मला। निर्मला के? लेकर रडू लागलं। हा वे। निर्मला। अरे। टाळू मासलीस का? हा नो। निर्मला। कपडे धुवलीस का? वा, वा, वा। हा? हा नो। सोयराबाईरो सुवाडो कीदो। कीदो। 27 दाड। हा, वा। सकुबाईरे घर नांदो। हा। एक मिना दाडो। शाबाश। मालकेरो गर्भ पेटेम रकाडो। गर्भ रकाडो। पांडुरंग। हा। तिसर वात कूचू तमेन। हा। मारो पांडुरंग एक एकच काम कोनी कीदो। खूब कीदो। मरगे जेरो हाडका लायो। हा। मंगल येडार माई कोर मरगो तोई। हा। चोकमेळा जेरो म भजन केरो जको। ओरो। वत्तेती हाडका मंगायो नामदेवेन। हा। आणि पांडुरंगेरे द्वारकेरे मुंडाग। वा। समाधी बांधो, समाधी जो। बांधो। केताणी भजनेर माई केरो रच। हा। आणि भजने माई संतेरो हुकमा देर रच। हा। ई कार्य करते जाओ। वा। एकेन एक शिकाते जाओ। शिकाओ। जना मालम कोनी तो जना कोई किदे कोनी। हा। हमार बी डोकरा कत किदे। कोनी किदे। दी तीन दाडरो काय केते ते, कांद्या काय केते ते? हा। कांद्या मांद्या करन निपटा नाके। हा। आते दी सुबडी पाळे कती डगर की हानू काय करते गे। चले गे। ओनच कतराक दाड रकाड्या। हा। येन नेम छ। नेम छ। आणि ई जर कार्य करते गे आपण कर्या तो आपण बेटबेटा करेवाच, बेटबेटा देखन वजी कोई तो करेवाच। हा। 100 मनक्या माईती दी मनक्या बी जर किदे तमार कार्य देखन। हा। तम भजन जस करे जो बेटा। शाबाश। तमारो भजन एक बी मनक्या जर सांभळन जर किदो। हा। तम भजन किदे जर कळस लागो। लागो। अन तमेन देखण्या बरोबर जे बोललंय छ रे। अरे। हानू केन जर केदे। हा। तम बी नरकेम अन सांभळेवाळ बी नरकेम। हा नो, हा नो। हा? हा। ये राम्यार भजन जवळपास मारा अंदाजेन वाटत तारे तेलंगाणेरे माई, तारे देशेर माई। हा। 50 एक मनक्या भजन करस। खरं, खरंच। एक दी चार कुटाळखोर न करते तो काय हो। हा। 50 एक। खूप करस। हा। हा। आणि शेर पगु पडन करायचू मग। हा। ये कमी नसले कोनी रे। कोण? मन भाटा घालेर तयारी होती। ये। तरी पण छोडो कोनी। तमेन करेशाय छोडू नी। हा, हा। मनक्याच किदो छू। किदो। हा। अब आंग कोसा निकळिये न निकळिये ओर हाते माई। ओर हाते माई। पर बेटो नी डोकरा खुर्ची पर देखो तू। हा, कोण? इंदुर बाप सु येरो न ओरो। हा। हात जोडन के लागो पंढरपुरे माई, हम मर्या मार छा। हमेन माळ घालेर छे। हमार कंकाळी छा। अन अब ऊच डोकरा केरो, अब हमने दुसरो करेर छे। हेची दान देगा रे देवा। तुझा विचारले बाबा, हेची दान देगा रे देवा, हेची दान देगा रे देवा, तुझा विचारले बाबा। न लागे धन संपदा। बोल, बोल। न लागे र धन संपदा। संत संग देई सदा, हेची दान देगा रे देवा, हेची दान देगा रे देवा, तुझा विचारले बाबा। वा। न लागे धन संपदा। हा। हमार बंशी भिया क्यो? क्यो? तारो भजन कुण सांभळरो छ? कोण? हमेन पिसा चावच। पिसा चावच। ई काई वेंडो तू काई? हा। बसका बरोबर आहे तो माते? कोण आहे? न लागे धन मुक्ती संपदा। संत संग देई सदा। संतेर संगत दर मन। हा न क्यो। पिसा कतराई दिस। हा। अब मन तम एक 10,000 रुपया दियो। दियो। अन मग जात जातो वाटे पर मरगो। हा। वो पिसा मन बाळियो? बाळे नी तेरी। वो पिसा कोई तोय काळे जावाळ छ। हा। वो पिसा धनेन कोई तोय ले जावाळ छ। ले जाच। पण तारसरीके संतेर जर संग हेगी, हा। ये छिचापरू जर संग हेगी मन। वा। ये छिचापरू संग, संग बेटा। शाबाश। संग कचेन। हा। तमार संग जर हेगीन मन जर कतरी काय हेगो। हा। अरे, कारण महाराज आपणे हानू क्यो तो मरगो कस रे। हा रे। खळ क्या किम पाणी आवच। हा ना। येन कच संत संग देई सदा। हा। अब ढेर पिसा ले लेन डिग्री आहे छोराई। हा। हं? हा। काई कामेन आवाळ मार पिसा ये? आय नी, आय नी। हमेन तो फक्त अतराच मन अभिमान बढाय सारू। हा। मन अभिमान बढाय सारू। शाबाश। मन क्रोध बढाय सारू। मार आंकीर माई काम लाय सारू। वा। आणि मार इंद्रियेन धावपळ दे सारू। वा, वा। ई पिसा छ। अच्छा, अच्छा। जे मनक्यान पिसा छेनी, हा। जे मनक्यान अन्न खायन मळेनी, मळेनी। येर इंद्रिय धासेनी। हा, हा। येर आंकीम पाप उतरेनी। उतरेनी। फक्त राम राम बाटी बाटी राम राम कच। हा ना। बाटी खायन मळरी जर खिशेम भरपूर पिसा छ। हा। पण तार मस्ती काढेवाळो नाळी छू। न छ। हा, जेर 7 कोटी घर सोने रेते ओर मस्ती काणा को भडो। काणा को भगवान। हा, तमार मस्तीच कवडी। कवडी गात्री की। नू करना कर, नू। करना। तुका म्हणे गर्भवासी। ए वा भाई वा। तुका म्हणे र गर्भवासी। सुखी घालावे हमासे, हेची दान देगा रे देवा, हेची दान देगा देवा। तुका म्हणे गर्भवासी, तया सुखी घालावे आम्हासी. हा। मन जेरे गर्भेम वाट लगाडे वाळो छी तू। वा, वा, वा। ओ भगवानेन केणो आपण, मन जेरे गर्भेम वाट लगाडे वाळो छी। हा। मांगन खायवाळ मारी याडी रेद। रेद, रेद। भीक मांगेवाळ मारी याडी रेद। हा। नंगडी खुळी मारी याडी रेद। रेद। काळ गोर मारी याडी रेद। वा। आंधळी खुळी मारी याडी रेद। रेद, रेद। पण मारी याडीरे काने पर म जते तरी जना गर्भेम छूं, हा। जना मारी याडीरे काने पर आवाज आते रेणो भगवानेरो। रेणो, रेणो। ऊ मारी याडी रेणो। हा। नी तो कधी भजिया मजिया खाती हाटे फिरती। वो याडीरे पेटे मन घालीस। बस, बस। तो म बी असोच गतरडा हे जाई, असोच। हे जाऊ। केन केवचू, तुका म्हणे गर्भवासी। तया सुखी घालावे आम्हासी। घडी घडी विनंती बाप। तुला सेवा भाऊ। सेवा भाया, हो। ए से बेटे जर बानी रकाड। रकाड। मार म परमल केरो एकलोज मनक्या छू, तम से आंध्रा तेलंगाणेर छो। हा। तमारे माई, वा। मार बोलेर वेगेर माई एवढी एवढी शब्द डगरगो हणू। हा। म तमारो बेटा केताणी किंवा तमार पगेर चप्पल जोडा केताणी मारे शब्देन तम स्वीकार लियो। हा। आस अपेक्षा करन म मारे भजनेन थांबूचू, आंगेर गावण्यान वेळ दूचू। वा, वा, वा। आणि प्रत्येक गावण्या एकमेकेन, एकमेकेरो लिंता देताणीन, हा। आपण काई करणो लागी। वा। तेरवीरे बदलेर माई आज कुणसे रूपे देऊन मोक्षेन पुचातोय आपणे डोकरान। हा। तमारे सेरे मुंडे माईती आशीर्वाद दो। आणि सेर मुंडे माईती आशीर्वाद दिन तो लाभदायक होच। वा। जेरे सारू मन येज रामजी महाराजेर पत्नी मालाबाई। हा। ये हमारी याडी, वो बेटबेटार नामेती 51 रुपया पारितोषिक दच न हमारी डोकरी कतरा लाईची। डोकरी खूप लाईच, दिसे लाईच। या गंदी मांगला काई करे वाळू पिसाऊ काई। हा। छिचा पर तो तेरवी करे गज गज काळे आपण घेणे ते। हा। तो हमार हा, डोकरी डोकरा। भेन आणि स्वर्गीय हमारो बापू, ये हमारे याडी वतेती धावपळ करन आताणी मार भाई हानू का दुखेती वात केरोच। हा। जरी वर छिचा पण न करतो हाम कराचा गिरीज भेने। आदे बाद काळजी करेन भिया। आणि आज पिसा तार तेरवीर मेल मार म देना गुजू, पण तू ई वात आधीती केर छेनी कना। वा, वा। जेरे सारू अतरा मानते हुए 21 रुपया हमारे भेन दच, ओर बदल मोरो अर्धे का गुरुजू सेवालाल भगवान की जय।